संगवारी मन ला राम राम अउ जय जोहार। संगवारी हो, स्वागत है आप मन के एक अउ नवा वीडियो में। संगवारी हो, आज के वीडियो में हमन आप मन ला जो है हमर छत्तीसगढ़ के फेमस सिंगर भैया हिरेश सिन्हा के गांव अउ घर के सफर दिखाबो। संगे संग संगवारी हो, उनका मन संग गोठ बात करबो अउ जाने के प्रयास करबो कि कला जीवन के क्षेत्र में, संगीत के क्षेत्र में उनका मन के रुझान कैसे टाइप के होइस। तो संगवारी हो, वीडियो के शुरुआत करथन अउ चलथन भैया हिरेश सिन्हा के गृह गांव सिरसीदा। संगवारी हो, यही घर ला जो है हिरेश सिन्हा भैया के घर बताया जात हवे। देख सकथो, काफी सुंदर घर हवे, एकदम बढ़िया से घर है। ऊपर में झंडा मन लगे है भगवान जी के। और अभी हमन अंदर चलथन और अंदर चल के पता करथन भैया है कि नहीं है। और सामने में जो देख सकथो, भैया जी के पिताजी हवे। संगवारी हो, अभी अंदर चलथन और आप मन ला घर पूरा दिखाथन। सिन्हा भैया के घर हवे ये मन हा। सामने से घर के नज़ारा कुछ इस प्रकार से हवे। तरफ, सामने तरफ भैया मन के पूरा मेडल मन हवे। तरफ तो बढ़िया सुग्घर से भैया मन ला जो भी मेडल प्राप्त होए, वो मेडल हरे डहन। और ये दे भैया जी के माता जी भी हवे सामने मा। और ए तरफ देख सकते हो, बढ़िया सुग्घर से घर है। संगवारी हो, भैया जी के पिताजी जो है हमन ला पूरा घर घुमावत हवे दे बढ़िया ढंग ले। जी के पूरा सेटअप हवे, जहाँ पे शूटिंग होथे, देख सकते हो। बढ़िया सुग्घर ढंग ले यहाँ पे सेटअप हवे। सामने में लिखाए हवे, "गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, हिरेश सिन्हा, जितेश्वरी सिन्हा।" भैया जी के पूरा सेटअप आप मन देख सकते हो। भैया जी के शूटिंग यहीं पे होथे ना? हाँ। अच्छा, जो भी एल्बम के शूट होथे वो सब यहीं पे। संगवारी हो, यहीं पे भैया के शूटिंग होथे। आप मन देख सकते हो, सेटअप बने हुए हवे, बढ़िया सुंदर सा लगत हवे। संगवारी हो, अभी हमन ऊपर सेकंड फ्लोर में जावत हवन। तो संगवारी हो, हमन सेकंड फ्लोर पहुंच गेन और सेकंड फ्लोर में सामने में है दे श्री रामचंद्र और सीता माता जी के मंदिर हवे। यहाँ पे भैया जो है सुबह से पूजा पाठ करथे बढ़िया ढंग ले, प्रभु श्री रामचंद्र जी और माँ सीता माता और साथ में हनुमान भगवान जी यहाँ पे विराजमान हवे। और सामने में ए तरफ भैया जी के पूरा इनाम मन हा, भैया जी ल जो शील्ड प्रदान करे गे हे, वो शील्ड मन ए तरफ हवे, देख सकथो बढ़िया सुग्घर ढंग ले। और यहाँ पे भैया जी के जो है और भाभी जी के फोटो यहाँ पे, और एक भाई भैया जी जो है पेंटिंग गिफ्ट करे रहिसे, वो भी यहाँ पे रखाए हवे। तो इस प्रकार से भैया जी के जो है पूरा घर हवे। और ए तरफ बालकनी है, जहाँ से पूरा नज़ारा आप मन देख सकथो, एकदम सुग्घर ढंग ले यहाँ से बढ़िया दे। इस प्रकार से भैया के घर हवे, बढ़िया गमला मन हवे। और ये भैया के गांव सिरसीदा, बढ़िया सुग्घर ढंग ले बालकनी से आप मन देख सकथो। तो कुछ इस प्रकार से भैया जी के जो है घर हवे। तो संगवारी हो, हमन हा फाइनली 60 से 70 किलोमीटर सफ़र करे के बाद हिरेश सिन्हा भैया के गृह ग्राम सिरसीदा पहुंच चुके हवन। और अभी हमन उनका घर में मौजूद हवन। भैया जी से तो आज भेंट नहीं हो पाइस, काबर कि भैया जी जो है प्रोग्राम के लिए निकल चुके हवे, लेकिन साथ में घर में अभी पिताजी मौजूद हवे हिरेश सिन्हा भैया के। पिताजी जो है पूरा हमन ला घर दिखाइस हे, अभी अभी आप मन वीडियो में देखे हो। और थोड़ा सा चर्चा करबो भैया जी के पिताजी से। तो सबसे पहली हमर यूट्यूब परिवार में आप मन के स्वागत है, और आप मन ला जय सीताराम। जय सीताराम। दादाजी, आप मन ये बताओ, भैया जी के जो है एक कला जीवन के क्षेत्र में या संगीत के क्षेत्र में रुचि कब से हावे? वो तो हम बीसेक साल हो गए। अच्छा, बचपन से ही? हाँ। अच्छा, मतलब कहीं से शिक्षा ग्रहण करे का संगीत के बारे में? नहीं। नहीं करे, खुद से ही सीखे? हाँ, खुद सीखे। ये जो रामायण मंडली चलथे भैया जी के, है ना, वो मंडली के निर्माण किसे टाइप के होइस हे? पहली से रहिस हे, चलत रहिस हे मंडली, तेमे भैया जुड़े हे या खुद के मंडली बनाइस हे? नहीं, जुड़े रहिस, गाँव में मंडली चलत रहिस तेमे। जी। ओकर बाद अपन पूरा बनाइस हे। अच्छा, अच्छा। बस। और ओकर अंदर, भैया के अंदर जो भी कला देखे बर मिलथे संगीत के क्षेत्र में, व्याख्यागान के क्षेत्र में, वो स्वतः भैया जी खुद से ही सीखे हे, ऐसे देखने हाँ, खुद से सीखे, हाँ। अच्छा, अच्छा। एक ठो गाना रहिस चलिस हे भैया मन के, तोला गाड़ा गाड़ा जोहार अइसे करके। वहाँ से एक अलग ही प्लेटफॉर्म मिलिस भैया मन ला, लोगन मन से जुड़ाव होइस हे। जब लोगन मन से जुड़ाव होइस हे, भैया ज़्यादा फेमस होइस हे, गाँव, पूरा छत्तीसगढ़ के मन ह जानना शुरू होइस, तो आप मन ला कइसे लगिस आप मन के बेटा के अतना यशस्वी होत रहिस हे? ठीक लगिस हे हमन ला। अच्छा। हाँ, खुशियाली लगिस अपन बेटा के। अच्छा, अच्छा। हाँ। हर माता पिता चाहथे अपन बच्चा ला एक अच्छा मुकाम पे देखना। हाँ। आपके सुपुत्र एक अच्छा मुकाम पे हे, आज देश दुनिया के मन ह जानत हे, आप मन ला कइसे लगथे? अब ठीक लगथे, अब हमर बच्चा बहिरी जाथे, दुनिया ले हे करके आथे। जी, जी। वही। तो संगवारी हो, ये तो रहिस हे सिन्हा भैया के पिताजी। अभी अभी फोन में बात होइस हे, तो बहुत ही जल्द भैया से भेंट होही। आज की वीडियो में तो आप मन से भेंट नहीं करवा पाएन, एक अउ नवा वीडियो लेके आबो, जेमे आप मन ला भैया जी से और भाभी जी से भेंट जरूर कराबो। तो संगवारी हो, आज के वीडियो में बस अतके, आप मन से भेंट होही एक अउ नवा वीडियो में हिरेश सिन्हा भैया के साथ। तब तक ले दो हमला विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।